So hello guys, welcome back to my channel JK Daniels में राहुल मन के स्वागत है और एक न्यू ब्लॉग में। और मैं एखन हाँ बालीचान बोडुमसा बालीचान में और राहुल मन के आज हमारे सामने शादी है और राहुल मन के थोड़ा शेयर करे चाहो ना आज के ये ब्लॉग में। तो ब्लॉग में बने रहा राहुल मन के देखा तो आज के प्रोग्राम, शादी के प्रोग्राम और डेकोरेशन के काम चलते हैं। ये देखे परबा এটা डेकोरेशन के काम चलते हैं। तो चला देखा भाई के गेट किरकम डेकोरेशन करते हैं। तो चला रावरामान के मेन पेंडल जहाँ बनाला है उतके देखा थोड़ा। और हमार आदिवासी में माने गुतिया जखन आवे ना ने उमन के गोड़ सोड़ दुआई देखले लागेल ने, तो एटू कर लगन बनाला है। रावरामान देखे पता यहाँ बैटमैन बैठ के ना ओकर पीछे यहाँ जे मन भी गुतिया मन आबन उमन के यहाँ बैठा के उमन के स्वागत करबेन, गोड़ दुआई के स्वागत करे ना और ओकर पीछे उमन के यहाँ अंदर में लेके आवे ना। एदिके बाते देखे परबा यहाँ लेके आवेन। तो राहुल मन के देखा वीडियो में बने रहा लास्ट तक ले स्किप नहीं कर बल्कि ऐसा करो ना। और ये लगे मेन पैंडल, तो मेन पैंडल के थोड़ा थोड़ा देखा तो डेकोरेशन कैसन कर है ना करो थे आदमी मन काम मन करते हैं सिराय नहीं के गुतिया मन के। सो गाइस finally मैं आ गेलो भीतर में और राहुल मन देखे पता भीतर के डेकोरेशन आदमी मन काम में लागे है कोन भी। ये आगे भीतर के डेकोरेशन और बात है तो किचन मन ये तो है कि खाना खाए के घर लगे तो यहाँ बनाला है खाना आदमी मन खाबेन जे मन शादी में आज पार्टिसिपेट करें मैंने जे मन आबे हैं मन सब खाना वाना खाबेन। और इधर खाना पीना बने के शुरू है आदमी मन लाई कम में बनाए के लिए लाई ने इधर खाना वाना देखे सारा था बनते हैं चलते हैं। So guys finally ये जे हीरो एकदम रेडी है आज के मेन हीरो। तो बोलते आज के किरकन लगते हैं तो के थोड़ा कि कुछ बोल दे अरे आज के तोर दिन और शादी के दिन कैसे लगते है मोर दर्शक मन के मोर व्यूअर्स मन के बताई देवा ने। और एदिके नगरा भी निकले है रेडी और फाइनली एखन हमनी के जनता गुतिया है आने वाला है शायद मैं भी रेडी नहीं है एखन रेडी सेडी होइक लगी गोइरा मन आवत है थोड़ा गर्दा उड़ाई देबे नहीं कि आज ने। तो चला वीडियो में बने रहबा स्किप नहीं करबा, आज के ब्लॉग बहुत ही मज़ेदार होने वाला है तो स्किप नहीं करके लास्ट तक देखबा। और एक तो बात है, अगर मोर चैनल में न्यू हो तो प्लीज़ सब्सक्राइब कर नहीं भूलबा और आज के ब्लॉग कैसे होते हैं कमेंट में जरूर बता कैसा करना। तो चला आज के वीडियो के कंटिन्यू कर। So guys finally हमनी के जनता को तैयार है और मन पहुँच चलन और एखन सब भितरे आवतन भितरे ढुकबन और भितरे आहन आते आहन एखन गोड़ दुआ देते आहन भूतिया मन के पीछे आबन यहाँ भितरे पड़बन बहुत ही अच्छा से यहाँ सजाल है भितरे और इधर चेयर मन लगाते आहन भूतिया मन लगे बैठक लगे। तो फाइनली भूतिया मन और आदमी मन जे मन के बुलाल रहे शादी में आए हैं और बैठन और आदमी मन के कुतिया मन के आधा खाना यहाँ चलते हैं आधा मन बाहर बैठन जगह के पर नहीं हलक सकन आधा बैठन और आधा खाना खाए में बिजी हैं रावण मन के देखा तो थोड़ा खाना खाए कुतिया मन खाना खाते खाना खाल पीछे रावण मन के और वीडियो में बन रहा देखते रहा और मज़ा लेते रहा बोल के आशा करीला। तो फाइनली हमरा भी आई गई खाना खाए के लिए बहुत जोर भूख लग जाए रहे हमने के भी बहुत देरी से वेट कर ली और एखन फाइनली हमने भी आई गई खाना खाए के लिए और आज के शादी के खाना खाए के बहुत ही मज़ा लेती हमने। हमारे गोयरा मन आगे पीछे बैठ के तो पूरा ऐसे बिजी आए मोबाइल फ़ोन में। तो गाइस फाइनली देखे पाथा गुटिया मन निकलो थे नाचते हुए एकदम फाड़िया लेके निकलो थे नाचे के लिए। हमनी के आदिवासी शादी में जखन गुटिया मन के आवाल पीछे जखन विदाई देवे तो चोकड़ा कर घर देखे कोनो कैट रहने वाके जंग फड़िया के देके भेजना तो वही तक लेके नाचा थे चोकड़ा मन जात हैं नाचे के लिए और डीजे भी ले लेहन एकदम पूरा देते रास्ता में ड्राइवर मन देखे पता हुई पूरा मजा कर। एखन विदाई होने वाला है फाइनली लास्ट प्रोग्राम।